भीतरी डाहर ले कोन अस कस, कहाँ सुन ले जी? या, कहाँ जी समधी महाराज? वाह, जोहार ले। अरे, ए दादा, 5 साल पहले मिले रहे हों, 5 साल में मिले हों। हैं? 5 साल में मोरे असन रिहिसे, अउ आज देख घोस घोस ले। चाबम पोटारे तो अइसे लागथे बर पेड़ ला पोकड़त हों के कस लागथे। हमात नहीं हे। कइसे समधी महाराज? सब बढ़िया जी? एकदम बढ़िया भैया, 5 साल बाद मिले हो, कोन जनी का खाए त पूरा समोसा कस फूल गया। 5 साल बाद दिखे जी, एकदम जइसे रेगुड़ के रहेस वइसनेच के वइसनेच तो हुआ। काय करबे, महूँ कोशिश करथों तोर असन बने के, कभू कभू माटी ल छापथों, फसक जाथे। या। हाँ। अउ सब बने बने ना? कहाँ बने बने कबे समधी महाराज? या, का होगे जी? समय आदमी का नहीं करथे यार, है ना? कइसे होगे तभू ले? ते तो जानत हस मोर दू झन लइका हे। मैं जानत हूँ ना। एक झन बेटी गंगा, एक झन बेटा सूरदास। हाँ। अरे वो लइका मन के जिद ल पूरा करे बर मैं ओकर मन बर माँ खोजे ला हों समधी महाराज। माँ के जिद करत हो मन? भाई के जी, माँ के जिद करत हे। मैं सोचेंव कि समधी समाज में उठथे बइठथे, चार झन के बीच में आथे जाथे, समधी ल पता होही कि तोरे करा हों यार। या, ये तो बड़ समस्या होगे जी तोर साथ जी। बड़ समस्या यार। त ते खोजे बर निकले हस? खोजे बर निकले हों समधी। अउ वइसने बात हे ना, त एक झन हवे ना मोर के पास। अच्छा, हवे? हाँ, हमर दीदी हरे। अच्छा। हाँ, मोला बाजार में मिले रिहिस ना, त कहत रिहिसे, हाँ, कि भाई कोई बने असन आतिस त बना के चल देतेंव अइसे कहिके। अच्छा, वो कहत रिहिस? हाँ। ठीक, अच्छा बात हे समधी महाराज। त चल ना फिर तो ले जाता चल, मैं। चल, चल। चल, हाँ। चल। ए दे हरे हमर दीदी घर। ई हरे? हाँ। हाँ, ले। ले मैं बुलात ना दीदी ला, आही। हाँ, हाँ। हाँ। कहाँ वो दीदी? कहाँ चल दे? सुनत नहीं आवाज ला। ए, काय भाई? ते कतका बेर के आए हस गा? या, पाँव परत दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। अउ सब बने बने हो? सुनत हस? बने बने हावों भाई। तैं तो मोर दुख ला जानतेच हस गा। अब घर में अब्बड़ अकन काम हो जाथे हो, त कहाँ लहूँ, है नहीं। रहा तो, दीदी काय करत हे कहिके, एक दिन तो आते, काम के बारे एकदम फुर्सत नहीं रहे तोला। प्रेम के बंधन, बंधन, बंधन के बंधन। जिंदगी बहावे बहनी सुख के छाँव मा, सरग निछावर कर दँव मैं हा तोर नाव मा। जिंदगी बहावे बहनी सुख के छाँव मा, सरग निछावर कर दँव मैं हा तोर नाव मा। रेशम के डोरी राखी, रेशम के डोरी राखी, बहिनी बर हे धन, बंधन, बंधन, प्रेम के बंधन, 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 प्रेम के बंधन। सुन ना समधी महाराज। हाँ। एक काम करतेस का, महूँ ला अब बाहर जाए बर हे, जल्दी घर जाहूँ, मोला बाहर काम से निकलना हे। हाँ। त एक काम करतेस का, बिदा विदा के तैयारी जल्दी करतेस का थोड़ा? ले ना तो ठीक हे। हाँ। सुनत हस दीदी? हाँ भाई। ए दे। हाँ। अब बिहाव तो हो गे हे नहीं। हाँ। त मैं का कहत रहूँ, समधी महाराज ला बड़ दुरिहा जाना हे तुमन ला, त जोरन के सामान हे ना, ओला जल्दी पैक कर लेतेव कहत रहूँ। हाँ भाई, मैं पैक करत हूँ। अउ भांची कहाँ हे? नहीं दिखत भांची हे। सुनत हस, तोर भांची हे ना, स्कूल से नहीं आही गा। या, हाँ। पहले भांची ल बोला। बुला। ठीक हे, फिर एके साथ सबो निकल जाहू। हाँ। हाँ। चल दई, मोर लइका ह स्कूल गे हे, कॉलेज करत हे। अउ वो कथे मोला, माँ, माँ, सबके पापा हे माँ, मोर पापा कहाँ हे कथे। ओकर पापा ह ये दुनिया ले छोड़ के चल दे हे। अउ वो कथे मोला पापा, सबके पापा, पापा कथे माँ, हमर पापा कहाँ हे अइसे कहिके मोला कथे, तो ओला मैं ना जवाब नइ दे सकूँ। बेटी, तोर पापा हा हाबे हाबे अइसे करके ओला मैं घुमा घुमा के रखे हूँ, लेकिन आज ओकर पापा आहे, तोर पापा आए हे कहूँ ना, जरूर मानही ओहा। हाँ, बुलात हूँ, चल बुलात हूँ। ए, अतका बेर तो आ जाए, लेकिन आज समय ओकर ज्यादा हो गे, अभी ले स्कूल ले नइ आए हे। चल बुला लेत हूँ। ए चंदा, ए चंदा, चल आई। नवा रे उमरिया के नवा रे मया, मोला लाज लागे ना। नवा रे उमरिया के नवा रे मया, मोला लाज लागे ना। सब लोगन ला देखेंव, मन मोरे मोहागे। सब लोगन ला देखेंव, मन मोरे मोहागे। अइसे अइसे लागे मोला। मोला लाज लागे ना, नवा रे उमरिया के नवा रे मया, मोला लाज लागे ना। नवा रे उमरिया के नवा रे मया, मोला लाज लागे ना। नवा रे उमरिया के नवा रे मया, मोला लाज लागे ना। हेलो। ले ना, माँ ह चिल्लात रहिस हे बे, कति गिस दई, दिखत नइ हे, तेकर ले जाथों, महूँ अब्बड़ जुवान होगे, चिल्लावत हे बे माँ। आई, ये तो भाभी असन दिखथे। भाभी कहाँ जात हे बस ते हा? आई, बोला के हे या? हाँ। तोरे का जात हे? आई, हमर घर जात हे बस। हाँ। हमर घर काबर जात हे ते हा? ये नइ जानत हे या? हाँ। आई, तोर घर सगा हे। हमर घर सगा हे? हाँ। ये दई, हमर घर तो कोनो सगा नइ आए। भाभी, लेकिन अइसे अचानक कइसे सगा आ गे हे? नइ जानत हे। सही में नइ जानत हे बस? हाँ। सही में काबर बुला हे बे? तेला बता ना यार। नहीं, चाय पानी देबे यार। चाय पानी दे बर बुला हे? हाँ। अरे हाँ, त ते एके झन हे बे, लइका मन कहाँ हे? नहीं, स्कूल छोड़ के आत हे यार, मन ला। स्कूल छोड़ के आवत हे बस? हाँ। हाँ, सुन ना। हाँ, बता। अउ माँ मन कहाँ हे? अई, ओमन तो खेत डहर गिन हो, धान लुए बर। ओमन खेत डहर गिस हे बे? हाँ। अउ भैया हा या? ओ हा दुकान डहर गिस हे। ओ दुकान डहर गे हे बे? हाँ। हाँ, बने हे बे। त तेहा दरवाजा दे का हस कि नहीं हस? लागे हो यार। एकदम सुध भूली घतर के हरस तेहा, तेकर ले जा, भाभी दरवाजा ल देबे, तेकर बाद में आराम से आबे, तब तक मैं हा घर जात रथों, ठीक हे? हाँ। अउ वा, अउ काला पकड़े हे बस तेहा, कहाँ रे भाभी? ये हा? अई, तुम्हर माँ हा चिंगरी अउ सुटकी मंगा रहिस हे। अई, माँ हा चिंगरी मंगा रहिस हे। हमर माँ हा तो वो खाली चिंगरी, सुकसी, उहाँ मंगाथे, उहाँ मंगाथे बे। हमर कुद्दा वाली भाभी ल घलोक मंगा रहा या। फेर नी नानिस ते तइसे लागथे दई, लेकिन फोन करके पूछहूँ। कर ले, जल्दी आबे हो, हैं? हाँ। हाँ। चल दई, ए लइका हा आवत नइ हे। अउ ए मन हा जाए के तैयारी कर कथे, एक बार अउ चिल्ला के देखथों। ए, चंदा! माँ! या, ते कहाँ गे रे बेटी, कहाँ गे रिहिस या? ए दाई, मैं ह तो घूमे बर गे हंव माँ। अच्छा? हाँ। तैं ह घूमे बर गे रहे? हाँ। अउ आज कइसे अब्बड़ लेट में आत हस या? अब्बड़ लेट में की कहत हस वो? मोर सहेली मन सन घूमे बर गे रहे हंव वो। ओमन कहत रहिस हे, पढ़ाई भी करत हे बने माँ। तेकरे बारे में पूछताछ करे बर गे रहे हन। अच्छा। अउ कार्तिक पूर्णिमा मनात हे बे ना, हाँ। ते डहन घूमे बर गे रहे हंव। अच्छा, कार्तिक पूर्णिमा मनात हे, ते डहर घूमे बर गे रहे, त एकाध ठन हेल्प कर देते, तोर माँ के तो का हो जाते, एकदम घूमतेच रथस। ओहो माँ, अब पढ़ाई करत हे वो, पढ़ाई ह छूट जाही ना, तहन का, मैं काम उतल कर लूँ दई साल भर में, ओमे कौन से बड़ी बात हे बे? अच्छा, सुनत हस बेटी? हाँ। सब काम ला तो मैं एक झन कर लेथों या, लेकिन ना, तोला मैं कहत हूँ, रहा तो हमर चंदा कइसे करथे, अइसे करके आ। अई उसने बात हे रे माँ। सुनत हस? हाँ। एक ठुक बेटी, आज बहुत खुशखबरी की बात हे या। का होगे माँ? सुन ना माँ। हाँ? ये दो भाभी हे ना, सुकसी भेजे हे बे दई। अच्छा, ओला मैं बोले रहे हूँ, चिंगरी अउ सुकसी भेजबे आ, अइसे कहिके। अई। कहाँ हे वो या? कहाँ वो नइ आइस हे बे? हाँ। अब हे वो, हाँ। हमर कुद्दा वाली भाभी वो, कीर्ति दीदी, हाँ। कीर्ति भाभी ना, हाँ, हाँ, हाँ। मंगाए रहिस हे, कइसे नइ लानिस हे बे दई वो, हाँ। ये तो तुम जोरे हे तैं ये में। ये ह नइ जोरे हंव, ह नइ लाने हे बे, तेकर ले फोन लगाहूँ ओकर बर। ले चल फोन लगा देबे ओकर बर। हाँ, अउ का बोलत रहिस ते हो? सुनत हस? आज ना एक ठो अच्छा खुशखबरी के बात हे बेटी। का खुशखबरी माँ? सुनत हस? हाँ। तोर पापा आज हमला लेगे ला आए हे। माँ! कइसे गोठियाथस वो? पगली वगली हो गे हस कहे? कुछ भी बोलत हे बस यहाँ। अइसे कोई मजाक करे अपन बेटी के सामने? हाँ, मैं पगली हो गे हँव, मैं पगली हो गे हँव। सुनत हस, तैं बोलस, माँ, माँ, पापा कहाँ हे माँ, अइसे कहस, तो आज तोला बतात हँव, तोर पापा हमला दोनों झन ला लेगे बर आए हे, चल ना। कइसे उसने लेगे बर आही वो? कइसे उसने लेगे बर आही? एकदम मैं हा पगली हो गे हस माँ। तोला ना, मैं हा जब छोटे से रहेंव, हर बात में मैं तोला पूछों, माँ, मोर बाबूजी हावे नहीं, मोर पापा हावे नहीं, मोर संगी सहेली मन सब झन पूछथे, कहाँ हे तोर पापा? माँ बस ला देखथे कहिके, त मैं का जवाब देथों? अउ तैं बोलथस कि तोर पापा हे कहिके, मैं कइसे पतियाहूँ, मैं कइसे पतियाहूँ? अच्छा, तैं नइ पतियास? सुनत हस चंदा, मैं ना तोले बताए नइ रहेंव बेटी कि तोर पापा हावे करके, तोर पापा से ना हमन दूनी बात के झगरा हो गे रहिस चंदा, उही कारण ना मैं यहाँ घर छोड़ के यहाँ बैठे हँव चंदा तोर नाम से। ओहो माँ, यही बात ला बता देते तो का होतिस वो, अतका दिन ले मना तो मार जातेस कि हाँ, हाइवे मोरो के पापा जी इसकी के, लेकिन तैं अचानक बता दे बस, छोटे-छोटे बात तो हर घर में होत रहिथे माँ, लेकिन वही बात तैं पकड़ के आके नानी घर में से बैठ गे हवस, मोला तो कुछ पता नइ चलत हे। सुनत हस, तैं अइसे नइ पतियास, चल देख के दिखाथों, तोर पापा हे कि नहीं तेला। हे भगवान, हमर माँ ह कइसे पगली असन हो गे हावे गा। जब ले सुनत हे वो तब ले नइ हे, नइ हे कहिके, लेकिन अचानक कहाथे बे, कोन हरे आदमी, कइसे हे ना का हे, जाबोन कि कहाथे बे। सुनत हस चंदा? हाँ। देख तो बेटी, महूँ काम धाम करे नइ सकूँ चंदा। तोर नानी नाना रहय बेटी, हमर मन के बहुत सहयोग होय, वो मन नइ हे बेटी, तेकर ले काम धाम करे नइ सकन। बहुत बड़े घर में मोर ससुराल बने हे। तो कहाँ हे वो? चला, चल तोर पापा से मिलाथों, हाँ। चल। ये तोर पापा। आई हरे माँ। हाँ। त कइसे करों मैं? कइसे करों कथस? अतका पढ़त लिखत हवस, पाँव नइ परबे या कइसे करों बोलथस? पाँव परों मैं। अच्छा, पाँव नइ परबे त? ले माँ, मैं जाऊँ। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटी, खुश रहो। अउ बने बने बेटी? हाँ, सब बने बने गा। लेकिन बने कस तो नइ दिखत हस वो, कहीं तबीयत वबीयत खराब हे का? तबीयत खराब नइ हे गा। हाँ। अभी मैं हा ना 12वीं पढ़त रहेंव। हाँ। तो मोला जाना रहिसे कॉलेज। हाँ। तो मोर जतना संगी सहेली मन हावे ना, हाँ। सब झन संग में बात करत रहेंव वो कि हाँ। पढ़ाई करहू या नइ करहू इसकी के। तो हाँ। मन बोलथे, आधा झन करबो ना, आधा झन नइ करबो। ओइसने के सेती ना मोर एकदम मूड खराब हो गे हे गा। थोड़ा थोड़ा बात में का नाराज होना बेटा, है ना? अउ मोला अइसे लगथे कि नहीं ते वो विषय में तोर तबीयत खराब नइ होही, तोर मूड खराब नइ होही, है ना? कोई अउ बात के चिंता, कोई अउ बात के गंभीरता हे का? बात तो बहुत सारा हे बेगा, मैं तोला पूछथों बाबूजी, हैं? हाँ। अतका दिन हो गे हावे, 20-25 साल होने वाला हे बे, लेकिन कइसे अचानक हमर घर में तेहा आए बस गा? ये बात ला भी मोला जानना चाहिए। इही बात के नाराजगी हस बेटी तेहा, है ना? तो कइसे? कइसे करबे बेटी, पेट के खातिर इंसान ला एक जगह से दूसरे जगह जाए लागथे वो, हैं? अब मैं जे समय गेंव ते समय में ते बहुत छोटे रहे बेटी, है ना? अउ मैं सोचेंव कि इहाँ देखभाल नइ हो पाही, तेकर ले तोर नानी नाना घर तोर पालन पोषण, बड़े हो गे हस, इंचे छोड़ रहेंव। अब मैं आ गेंव बेटी, वो जिद ला छोड़, अब गुस्सा ला छोड़, अब चल घर जाबो बेटी। घर जाबो न? घर जाबो बेटी। माँ। सुनत हस चंदा? हाँ। सुन ना या। हाँ। सामान मन ला पैक करना या। ले ना माँ, मैं सामान ला पकड़त हवों, लेकिन चल माँ जाबोन। बाबूजी अच्छा बात करत हे बे। तो? अब नइ जाए हमला छोड़ के। अब नइ जाए बेटी, हमला छोड़ के काला जाही या? हाँ। चल नइ जाए बेटी, जल्दी जल्दी पैक करना या। सबो ल पकड़ो माँ सामान। हाँ, पुस्तक कापी ला सब ला पैक कर जल्दी। हाँ, ले चल माँ। चल दई, मोर लइका भी मान गे, अउ मोरो बन गे, अउ मोर लइका भी बन जाही। अच्छा की बात। चलो शांति। ए शांति, अब ए दे घर आ गेन। हाँ जी। त एक काम करथों, हाँ। तुमन इही कर खड़े रहो, मैं बेटी गंगा अउ बेटा सूरदास ला बला के लाथों। ले बुला ले। ठीक हे, चिल्लात हों, बेटी गंगा, कहाँ बेटी गंगा वो? कहाँ बेटा सूरदास? सुनत हस भाई? हाँ दीदी। हमन ह बाबूजी ला तो माँ के लिए बोले रहेन। हाँ दीदी। लगथे आगे बाबूजी ह। चल जाके देखो। चल तो। सुन ना माँ, इही त हमर घर हरे ना माँ। सुनत हस? हाँ। देखत हस बेटी, कतना बड़े घर या। हाँ माँ, सुन ना माँ, अतना सुंदर घर रहिसे भी हो, तहूँ ह एकदम माँ, एकदम कहीं झगड़ा हो गया, चल दे हाँ बस। सुनत हस? हमर सास ना, अब्बड़ लड़े बेटी, अब्बड़ लड़े, तेकर सेती महूँ चल दे रहेंव। ओह माँ, तैं के नहीं जानस वो, सास बहू के किस्सा तो हर घर में होतेच रथे। सुनत हस? एती आ, देख तो, कतना लाइट लगे हे यार। आई हाँ माँ, बड़ा सुंदर हे वो। अब मैं तो जाऊँ भी नहीं, तैं लेगहूँ कबे ना नानी घर, तभो नहीं जाऊँ। नहीं जान बेटी, अब का करे जाबो यार? हाँ। त? आगेस बाबूजी। बेटी गंगा। पाँव परँव। आ गेंव बेटी, खुश रहो, खुश रहो बेटा, खुश रहो। बेटी गंगा। हाँ बाबूजी। तुमन बोले नौकर बर, मैं नौकर लानेंव बेटी, है ना? हाँ। अब तुमन बोले माँ के लिए जिद करे बेटी, मैं तुँहर मन बर माँ घलक लान डरेंव वो। ला डरेस बाबूजी? हाँ बेटी, तुँहर मन बर माँ घलक लान डरेंव। अउ एक ठन खुशी के बात अउ हरे बेटी। का खुशी बाबूजी? माँ के साथ साथ तुँहर मन बर एक दुलौरिन छोटे बहिनी घलक लाने हों बेटी। छोटे बहिनी लाने? छोटे बहिनी लाने हों। एक काम कर बेटी गंगा। हाँ। तैं लोटा म पानी धर ले। हाँ। अउ तोर माँ अउ तोर बहिनी आए हे, तेला मस्त सुंदर पाँव पलागी करके अंदर ले आ बेटी। हाँ। हाँ। सुनत हस भाई? हाँ दीदी। हमन ह बाबूजी ला तो माँ के लिए बोले रहे हन। हाँ। माँ तो लाए हे, साथ साथ में ना छोटे बहिनी लाए हे। माँ के साथ एक छोटे बहिनी भी लाने हे। हाँ। ये हमर मन बर बड़े खुशी के बात हे दीदी। हाँ, चल तो जाबो। चल दीदी। हाँ। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटी, खुशी रह या। हाँ। अब्बड़ सुंदर हो मोर बेटी। तहूँ अब्बड़ सुंदर हस माँ। हाँ बेटी। माँ। हाँ बेटा। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा सूरदास, खुशी रह मोर हीरा, खुशी रह बेटा। सुनत हस चंदा? हाँ माँ। देख तो। हाँ। तोर भाई अउ तोर बहिनी ल देख ना या, कतना सुंदर। आई, वही मन मोर भैया अउ बहिनी हरे। आ ना, एती देख ना या, हाँ। कतना मस्त, देख तो। ये नहीं, ये मोर बहिनी हरे। ये तोर बहिनी हरे। ये तो खड़े हो ना, खड़े हो ना दोनों झन। एक नंबर जांवर जियर के दिखत हो बेटी। ओ माँ, सुनत हस? पाँव परत हों दीदी। खुशी रह। पाँव परत हों भैया। खुशी रह बहिनी। आई, मैं तोला पूछथों दीदी। का होगे? हमर मन के तोला सुरता नहीं आत रहिस का या? सुरता आतिस तभे तो बाबूजी ला भेजे रहेंव गा। आई, बाबूजी ला भेजे रहे? हाँ। अउ कइसे हस बहिनी तैं हा? ठीक हों मैं, अउ तैं कइसे हस? महूँ हा। अउ पढ़ाई करत हे बस नी? नहीं, छोड़ दे हों मैं। हाँ, मैं तो पढ़ाई करत ही हूँ। अच्छा। मैं आगे तक पढ़हूँ कहिके कहत हों दीदी। हाँ। हाँ। अउ तैं बने हे बस भैया? हाँ बहिनी, बने हँव वो। बने हे बस ना? हाँ, हाँ। ए शांति। काय जी? अब ए घर हा, अतका बड़ घर हा, तीन झन रहत रहेन। अइसे? भाई भाई लागत रहिस। लागत रहिस हो जी। आज हमर परिवार पूरा इकट्ठा होके सकला गे। अच्छा। कतका सुंदर लागत हे। बड़ सुंदर लागत हे। है ना? हाँ। अब ए परिवार में एक, दो, तीन अउ ये चार, अउ मैं पाँच। हाँ, पाँच झन होगे जी अब। अब पाँच झन में ये परिवार पूरा नहीं हे शांति। अच्छा। अभी भी अधूरा हे। आई, अधूरा हे? हाँ। बेटी गंगा। हाँ बाबूजी। बेटा फोकलू कहाँ हे रे? वो तो बरदी चराय ल गे बाबूजी। ये टूरा ला समय घलक मालूम नहीं हे, बरदी चरात हे अतका रात के। ले मैं, तुमन घर में रहा, हाँ। मैं बेटा फोकलू ला देख के आत हों। हाँ। काय करत हे तेला, ठीक हे? हाँ। ये फोकलू रे! कहाँ फोकलू बेटा रे? दिखत रे? मैं साले भैंसा आगे कहा। भैंसा आगे कहा। हाँ, तो बताते नहीं त का मैं आथों कहिके। तोला समय घलक मालूम नहीं रे, अतका रात के चरात हस। कैसे? के बज गे रात ह? ये दादा, अंधियार हो गे गा। घर दुआर के घलक तोला सोर नहीं हे रे। त कैसे करों? चल घर। बाबा। हाँ। मोला 50 रुपया देते का गा? काबर रे? वो भैंस भैंसा मन गुटखा के उधारी हे। चुप रह। काकर भैंस भैंसा गुटखा खाथे? हमर ला सिखो डारे हे टूरा ह। कते भैंस भैंसा गुटखा खाही रे? मैं नहीं खाथों कि चरा चरा। मैं हा खाथों कि नहीं खाथे भैंस भैंसा गुटखा खा। ए, फोकलू। काय गा? एक ठन बड़ खुशी के बात हे बेटा। काय बात हे गा? तोला बताए नहीं हों रे। बता, बता। तुमन अब्बड़ कहात रहे हो, मालकिन लान देते गा, मालकिन लान देते। हाँ। मैं तोर बर मालकिन लाने हों बेटा। चल, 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 जाबो, चल। ओ, रात रे गिरहा पड़ जाबो, धीरे धीरे चल, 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 चल। वाह, मैं तोर संगवारी हों रे। मैं 15 घाल कूदत रहूं वैसे। कोन बजाथे इसने यार? कोन हे? कते हे? कोन हरे? कोन हरे? हो, ई हरे? हाँ, ई हरे। ले त ये संगवारी त बांच गे। अउ ये तनिक अगर कोनो पिंवरा वाला मन रहतेंव ना, अभी कुचर दे रहतेंव। कैसे रे? या। तोर सन आवे त रास्ता एको गन पता चल। ये त घर आ गेन गा। आ गे ना? हो। एक काम करबे बेटा। कैसे करूं गा? ते जाबे हे। हो। एकदम टुप टुप पाँव परबे आदर्शवादी जैसे। पाँव पर लूं। एकदम। ले ठीक हे बाबा। चल जा। अरे दादा रे, क्या माल है यार। बाबा। का रे? दादा रे। का? त एक ठन काम करते बाबा। अच्छा काम करे ना। एक ठन तोर बर। हाँ। एक ठन मोर बर। ते डोकरा दू ठन ला का करही यार? अरे वैसने नहीं रे। त? वो हा एक झन हा तोर मालकिन हे। हाँ। एक झन हा ओकर बेटी हे। या, उसने जी। त ते कैसे कहा था? एक ठन मोर बर। चुप हे। और बर। समय हे, तोर बर हो जाही। हो जाही। एक काम कर, ते तुरंत जा पाँव पर लगी कर। पाँव पर लो। हाँ। ए, या तो। का हो गे? आ तो, ये कोन ले बता? तहूँ बड़ा विचित्र पूछथस शांति। ए, त पूछो चिल्ला बिल्ला मत। ए, बगिया जाही फेर तो भाग जाबे इहाँ ले। कैसे हो गे तेमे? ये हाँ, मोर एकदम ईमानदार आदमी, मोर लइका हे। अच्छा। हैं? ये पाँव परत हे, पाँव परे बर भेजे, चुपचाप पाँव परवा, अब बहसबाजी मत कर। त नहीं। हाँ। अपने गोड़ के अपने पाँव परही। अरे, कैसे पाँव परत रे? या त ओकर गोड़ के परना हे। त ते कैसे समझत हस रे? त ते नहीं बताते, अतके बेर लगा। चुप हे। बताए लाग पाँव पर। चल जा। ले, खुशी रह, खुशी रह। अब तोला ज्यादा नहीं कहा मैं। ले। कैसे हो गे रे? दिन भर पढ़ते रहबे। ए, सुनत हे बेटी? पढ़े थो। हाँ, माँ। सुनत हस? यहाँ देख तो। कोन हे? ए माँ, कैसे घुघुआ सा? बाबा, का रे? ये टूरी दिमाग खराब मोर करत। का हो गे? अरे, नहीं बोलने का। अरे, का रे? कैसे खाते हो? का करथस रे? ए रोगहा बिलवा हमारे थे। मोला मत छुबे। त मोला रोगहा कही गा? का जरूरत मोला छुए के? कते कला छुए हों रे, देखा। अबे! अउ कते कला छुए हों? मोर दिमाग ला खराब मत करे। हेलो। क्या प्रॉब्लम है आपको? काय पिरात कथे का, देख मोला। काय कथस रे नोनी? ले तो महूँ पा ले। अरे! ए टूरा हा, ए तोले छोटे, तोर परही रे पाँव। मोर परही। तोर परही। सुनत हस बेटी? हाँ माँ। जा न या, नौकर के पाँव पर ले। वाह, कोई नौकर के पाँव परे के माँ? ये बाबा! अरे, बेइज्जती टाइप के नौकर बोलही ना। कैसे भन्ना जात हस रे? त बेइज्जती असन नौकर कही। सुन ना बेटा, वो शहर के पढ़े लिखे लड़की रे, धीरे धीरे ना। शहर के पढ़े लिखे लड़की हे, तोर आँखी दिखथे? कमजोर दिखथे त तो चश्मा लगा हों रे। सब झन 10-10, 20-20 रुपया करके पैसा दुहू। काबर रे? तुंहर घर पैसा कमी हे। दाऊ आदमी प्रेम दाऊ कहत लागे पैसा कमी रही रे। एती आ, ए टूरी कैसे भोंगरा भोंगरा दिखथे? चुप। एकर कर कपड़ा नहीं हे, मोला पहिन ले टूरी हा। फैशन को तुम क्या जानो, अनपढ़। अरे, आजकल के फैशन हे बेटा। त भोंगरा फैशन हे। डिजाइन हे आजकल। महूँ टांग लेथों इसे। आजकल फैशन हे बेटा। धीरे धीरे रे हमर गांव में आगे, अब गांव के संस्कृति, गांव के सभ्यता, गांव के कल्चर में आ जाही, है ना? पाँव पर जा। पाँव परे बर बोलिस ना माँ। वाह। ए, अतका बेले ते पाँव नहीं परेस? ले वो, ते कहाथे बस पर देथे वो। झुके के शौक नहीं हे मोला। जा बेटी, पर ले। अले, परही रे, चुप। माँ! ए, का होगे? काबर चमकत हस, झचकत हस? ये टूरा हा अपन साया में मोला तोपथे। अपन साया में मोला अरे, तोपथे। ये कैसे करथस? कते कर तोपे हों रे? काला देखे ते रे? काला देखों मैं? तोपे तो हस नहीं। कोन देखही त? अरे राहत रे, तुंहर मन के हुद्दाबाजी में तो मैं हा परेशान हो जात हों अभी ले। वो देख बिजरात हे। सीधा हे नहीं देखत हे, तो कद कर बिजरा। अब मैं आँखी मार दूँ। चुप हे। वो बाबा गुलहेल मारिस। सीधाई से हे रे। वो दे। ए, दारी, तहूँ। त मैं तो कुछ करतेच नहीं हों, बाबूजी। तहूँ काबर लागथस क्या ओकर सन में? ए बेटा फोकलू। चुप। तोर तमाशा ल बंद करबे। ते ए। मोला मार। या ए, बाबा जी, बाबा जी। फोकलू। ओए। बेटा, मोला अब इमरजेंसी काम से रायपुर जाना हे। इमरजेंसी जाना, बाल्टी में पानी आनो। चुप। मोला ना जरूरी काम से रायपुर निकले बर हे गा। रायपुर जाबे गा? रायपुर जाहूँ गा। ले त ठीक हे बाबा। एक काम करते, तोर काम ला जानतेच हस। हाँ। है ना? हाँ। अउ तोर एक ठन काम अउ बढ़ गे। का काम बढ़ गे? ये नोनी हा फर्स्ट ईयर उहाँ करे हे। अच्छा। अब एला सेकंड ईयर पढ़े बर एला कचना दूरा में भर्ती करना हे। ये दादा, भूतका कॉलेज में। चुप हे। भूतका होय, सड़क होय, तोला का करना हे? पढ़ना चाहिए, है ना? मोला नहीं सुहाय भूतका कॉलेज भाई। अरे, हमला पढ़ाई से मतलब हे बेटा, है ना? वो देख, वो, ये देखो। तो है, मैं हा यार रायपुर जाहूँ ले जल्दी। दादा, जाओ। ते जानदार इतना एला भर्ती कर देबे। हाँ। है ना? ये शांति। काय जी? सुन ना। काय ये? अब ये हमन घर पूरा परिवार संवर गे। सही बात हे। है ना? हाँ। अब आज से घर के सियान ते, ठीक? हाँ। अउ मोला अभी जरूरी काम से मोला रायपुर निकलना हे। तब एक काम करबे तेहा कि लइका मन के देखभाल तोला करना हे, खेत खार सब चीज ला तोला संभालना हे, गरु गाय सब ला तोला देख रेख करना हे। कोन लइका समय में आत हे, कोन लइका खाना खात हे, कोन लइका स्कूल जात हे, कोन लइका फीस के जरूरत हे, कोन लइका ल का चीज के जरूरत हे, ये सारी चीज के जिम्मेदारी तोर हे, ते घर के मुखिया बन गे। ठीक हे, अब मैं जरूरी काम से अभी मोला रायपुर निकलना हे। रायपुर निकलत हस? हाँ। सुनत हस जी? हाँ। तैं हा अतका बड़ काम ला देवत हस। हाँ। अतका बड़ घर कुरिया सब चीज ला मोर हाथ में कथस। हाँ। त मैं संभाल पाहूँ कि नहीं संभाल पाहूँ, कहा? बात वइसने नहीं हे शांति। कोई भी बेटी माई अपन मइके से आथे ना, धीरे धीरे सीख जाथे, उही एक दिन सास बन जाथे, घर के सियान बन जाथे, है ना? तहूँ धीरे धीरे सक जाबे, संभाल ले अउ कर डारबे, ठीक? ले चल, कोई बात नहीं हे। अउ सुनत हस? हाँ। कब आबे अउ? अरे मोर अवई कोई ठिकाना नहीं, काम अभी जात हूँ, अभी हो जाही तो शाम तक के घर आ जाहूँ। अउ कोनो नहीं होही तो 2-4 दिन रुके ला। माँ। कैसे गिरथस रे, हाथ का? ये टूरा कैसे पी खा डरे का तू? काम हो जाही ना? हाँ, मैं पिए हूँ। तो 2 दिन बाद मैं घलक आ जाहूँ। अच्छा। है ना? हाँ। अउ नहीं होही तो मोला 2 महीना घलक लग सकथे, 2-4 महीना घलक लग सकथे। ऐसे हे? हाँ। ले चल, कोई बात नहीं हे। गंगा बेटी, बेटी, ओतका दिन ले घर के जिम्मेदारी तोर ऊपर रहिस बेटी। हाँ बाबू। है ना? हाँ। तें देख रेख, तें संभाल करत रहे। हाँ। आज से तोर माँ आ गे, ठीक हे? हाँ। अउ तोर माँ ला तें घर के चाबी दे दे, घर के सियानी तोर माँ ला सौंप दे बेटी। ठीक हे बाबूजी। ताकि तहूँ ला आजादी मिल जाही, सखी सहेली कर घूमबे, मेला मड़ई जाबे, है ना? हाँ। ले चल, ठीक हे बेटी, दे दे। चलो, मैं निकलत हूँ। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। भगवान तोला सदा मुस्कुरात रखे बेटा। ए फोकलू, ओए। जाए बर रायपुर जात रे, मोर मन में एक ठन बात खटकत हे। काय खटकत गा? कुछु तोर बर जरूरत हे त मंगा लेन बेटा, कहीं मंगाबे। ज्यादा कहीं झन लानबे। एकर बर नाइटी लानबे। वइसने वइसने पहिने हे बाबा। बाबा, देखना, देखना। ए टूरी बर चड्डा लान देबे। चुप। हाँ, मैं कबड्डी खेले जाहूँ। तहूँ चुप रे चुचुटिया। अब मैं मंगात हों त बीच में का बोले काम का? हाँ, ले बोल, काय मंगा, तोरे बर लानहूँ, कर मन बर नी आनूँ। तीन ठन लानबे। काय जाती रे? लॉलीपॉप। लॉलीपॉप लानहूँ तीन ठन। एक ठन बिहना। बे, एक ठन बिहना। चुचर बे। एक ठन मंझनिया। मंझनिया।